बाप रे बाप, इनका से कहत कहत हम परेशान हो गइल बानी। हमरा भाई के लगे के सतैसा बाटे आ कान में रुआ डाल देले बानी। कहत नहीं कि चौपा दे त कहानी की चौपा जी हमरा के तब हमार माथा में बाथा हो गइल बाटे। इंसान जौन बानू 4 गो चीज ओकरा के जिंदगी में कभी खुश ना रह दे। कार, टीवी, मोबाइल आ तोरास बीबी। जब देखो तब नाके चढ़ौले रहली सब। एगो और बात सुन ली, काजल सिंगार स्टोर पे नू हमरा के बढ़िया बढ़िया चूड़ी और सिंगार के सामान किन दी, हमरा के नजर पहुंचा के और जहां जाए बता जाई। बैठल बढ़िया मुंह बना के हमार भाग घड़ी खराब रहे कि तोरा सनक चढ़ी मेहरारू से हमार बियाह हो गई। अतना बढ़िया हमार रिश्ता होता रहे, लेकिन ना हमारा बाप के मोती मराई रहे कि जाके एक बाप से कहला में आके बियाह कर दिलस। हर बतिये में हमरा माई बाप के काहे रोरा फेटी ना जी? कभी गइले बिया माई राउरा बाबू हमार। एगो बात बताओ, टीवी कूलर पंखा खराब होला तो टीवी कूलर पंखा के केहू गाड़ी देला? मालिक होला तौना के कंपनिया के गाड़ी देला।